की के छो बोलो हमरा नाक वाला नथिया लाइव के दे दे ना। अरे यार अखनी पैसा के दिक्कत कतनो भारी भरकम जे तो नथिया खलिए तोरा मंगलो जा रहा। अच्छा सुनो मेरी बात पहले। की सुनबे पैसा कौड़ी नहीं छे जे दिमाग लड़ा रहलो छो तो पैसा नहीं छ ना। अच्छा हमरा लिए पैसा नहीं छ तुरंत दोस्त सब आबि जेते कहबे कि चलो दारू के पार्टी करबे ना। दोस्त सब के लिए तो निकलिए जाय 1500 का तुरंत घब दबो। अच्छा सुना मेरी बात। हां और नाक वाला नथिया आहा और कान के कन बोलिया नाक वाला नथिया रे कान के कन बोलिया रे कान के कन बोलिया दिल दे हो राजा जी कि हमरा हथियंता के तोरा हथियंता के मेलावा केना घुमैया हे तोरा मैया के दर्शन केना करैया हे। लागे बड़ी भीड़ तनी घर दिल में धीर है लागे बड़ी भीड़ तनी घर दिल में धीर है घर दिल में धीर है केरा घुमैया हे धनी केरा घुमैया तोरा हथियंता के मेलावा केना घुमैया हे
है सब कुछ खरीद है घुमाइए रे देवना ओ घुमाइए रे देवना कि तोरा सीधे स्वर्ग मेला घुमाइए रे देवना तोरा तोरा हथियार के मेलावा घुमाइए रे देवना चलो आखिर में जोगाड़ नहीं पड़ते कर्जा उर्जा 1000 पोस्ट उठे निकली सीधा। हाँ बिल्कुल।